बहन तो शुगर का खुआ लागा चल जाले गांव घर के दुकानदारी को घरवा में हम बेकामी बारी का अगुआरा पिछोरा साफ कर फिरे रे साला 12 आदमी का बच्चा लगा बाहर ना पति कौन जात लेकिन कहले बा भैया प्रणाम रे सर तू कतक बचवा रे बोल ना कतक बचवा रे रे साला आदमी का बच्चा बारी आदमी लेखा काम करी तरी ना ये बात कहियो तो क्या खराब लगतो खराब लागे के चाहिए तू कुत्ता का बच्चा बारे सारे सुन तो का हाल बा हाँ ठीक बा कहीं ना झांट साहब ओ वाट साहब आओ है आओ कहा ना वाट साहब कॉपी किताब लेके कहाँ घूमता रे ना घूमता नहीं हम गाड़ू ना बारी 17 लोग से घूम घूम के गान लिवाइले एक दिन में कितना लिवाइले सब हिसाब किताब में रखइले साला दोगला किसान वाला पैसा लबा तो अकाउंट में चली गिरो साला हाँ तो कितना रुपया आयल बा के वाट साहब 2000 रुपया आयलू साला चली गिरो जल्दी साले अभी कभी चल जाए से हम भाई के आजू अगुआ कहीं शादी कट गल ना तो मौत से मार के गौ से घर फाड़ साले से के बैंक में सरकारी पैसा डलवा देबो त इतनी तो कुटुंबे बुलावे लागल साले भी तकते रह गला तू निकली तरह के ना साले पैसा लाए रहल ना समझे ना होले तोरा अच्छा साले रुको हम तोनी के उपाय लगावई छी गांव में सारे को वाट बन गल बा वाहन पे पैसा ला साला दिन भर तुम्हारे पे दौड़ित बा हो बाबू हो उठो ना हो दियो रे रे साला डोम लेखा काहे चिल्लाई छे हम डोम लेखा चिल्लाई छी साला छोट भाई कुमारे बा आज अगुआ वाला बा तू टांग पसार के सुतल बरा समझ आवला कि ना लार चिल्लाई जो फूल लगा के पूछ ना ठीक बा फोन लगाई जी सर से कहां ले भी आइल बा हेलो हेलो चकचक दलाल हाँ बोलो ना जाओ ए महाराज रास्ते में कचकच मरवा लेली का बाक महाराज पूरा दिन पास कर देली और ही काम रहला ना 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 पहुँचे वाला छी व्यवस्था करूँ चलू ना महाराज लइका घर तो बिल्डिंग में बिल्डिंग तो रुकला जा चक करा तक पर के साथ पर ले जाओ चलू आगे करवा दी छी चलू तो रुकला जा चक दलाल पे सब बर्दाश्त नहीं के हो चलू महाराज जल्दी कर लू का बाबू खेला जी पेशाब उतरई ता हां चक दलाल पेशाब तक कच उतरई ता जाओ महाराज रघु साफे लड़ चट्टी छी ए फोन करना सारवा सा कहां हो गेल आ गेली महाराज कहां गाड़ी जाई जी तुम लोग तो आइए गए इतना लेट के चलो व्यवस्था करूं प्रणाम बैठ जा लू बैठू चक दलाल अपने तो कही देली लड़का घर का तो बिल्डिंग भाई ये बिल्डिंग बा का अरे पप्पू खेला जीते क्या तो चुप रहो ना लार आते आते बोलने लगे हम लार बोला तारी आते तो कच गाड़ी सुन लेली बाबू इतना बेर के आई हन तो गाड़ी ना सुनियन तो लार सुनियन अरे संतोष भेल से गेल ये सब बात के हटावा कुटुंब से तो दूरा पायल बा चाय पानी लावा पियावा सबके अच्छा ठीक बा सब व्यवस्था बा लेके होता ठीक बा जा चाय गरम आ गई गरम चाय आ गई पप्पू खेला जी लू चाय पियल जाओ और इतना बेर कैली है ठंडा गल हम गरम हो चक दलाल आए लड़का कुछ ज्यादा कच ना बोले अरे पप्पू खेला जीते क्या तो चुप रहो ना चाय मिलल बा चाय पीऊ ओके बाद में आगे बात करब अच्छा ठीक बा पिया बउआ सा का मोहब्बत सा चाय बा की चिराई था हमनी के खानदानी आदत बा सन के चाह बनेला का चक दलाल हमनी के कोनो बवासीर भेल बा से चिड़ै ता पियू तू लारला बकबकाई से साला से नहीं जोन मिले तू पी ना 2025 में आ गेल छे इहो ना मिलतौ ये चक जलाल अपना ही लोग में लार चिल्हाई छे रे बाबू ना पीतौ ले जो चाह बाबू ले जाला कहीं पर तो कुटुम लोगन लन पिहन
लंड लेके चाय बा हमके लंड नहीं खे पिए के ले जाओ और लेके के बुलाऊ हम जाए के लेट होई था। हमार नाम सुखिया, चश्मा का भूकिया, सब लोगों के संदर्भ का पप्पू खेला जी लड़का पसंद बा ना हमर लड़का पसंद बा आगे के क्रियाक्रम चालू करू। तो होखो अहू तोरा के एके झापर देबा नु तो शादी में श्राद्ध में अंतर बुझा जातो। काले आइलन ह शादी के बात करे श्राद्ध करावे लगलन। का पप्पू खेला जी ई तोहरे बेटा बा कि केहू और के हम तो डाउट होई था। ए का करम तके दोगला बेटा होखेला एगो। अहू हम तो दोगला बुझाई छिया। का पप्पू खेला जी कैसन नरचट लेके के बुला लाल छी बताओ तो भरल समाज में रउआ के पीट देलक। बाबू तो लेनी देनी की बात करो ना लड़का पसंद बता। लाड लेनी देनी के बात हो लड़की पसंद होई तब लेनी देनी के बात। अच्छा बउआ तो तू घरे जा। लार जाई घरे अभी गाड़ी के तो बात बार न होइल। भैयो की हो रे अच्छा अच्छा ठीक बा उ लड़का बा अभी नया उम्र के लड़का से जन्मे करेली गाड़ी चाहिए। हां तो ठीक बा चलो तरी प्रणाम। ठीक बा बाबा साहब प्रणाम। अभी गले ना मिलू ओले मिलल जाई। ठीक बा ठीक बा ओले मिलल जाई ठीक बा चल जा। ठीक ठीक तब तक दलाल अभी कितना दूर बा उतना दूर गाड़ी लगवा देली। आइए बा आइए सीधे सीधे ढुकू ढुकू। अच्छा सीधे बा हां ढुकू। चलो जान हाइए हाइए तो बाबू कुटुम से तो पहुंचे वाला बा। हां सारवा सगे खाना इतना टाइट खियाए कि लड़की में तोई को ही दाग तो चल जाई। ठीक कहि तरी चला जा ये घर में राम से साहब। बाबू बस बस ज्यादा ना हंसो तो दांतों बाहर न चलावे। बारा दोगला बेटा हमर बा। छोड़ी ये सब चलो लड़की दिखाओ हमने के लेट होई था नाश्ता पानी बाद में होई चलो। बउआ जो बबिया के बोला के ले का मोहब्बत सा लड़की पसंद बा। हां लड़की तो पसंद बा नीचा से ऊपर ले पसंद। जाओ मोहब्बत सा रहो बड़ी चक चक दलाल का बात बा। अभी लड़की नीचे से ऊपर ले उठावे न कला दलाल में से पसंद है। जाओ लड़की का देख हम नीचे से ऊपर। ए महाराज ठेवना से नीचे कुछ और रहेला हल्का कुछ ऊपर और रहेला उ सब हल्का देखे के पड़ेला ना वही में ठेवना के ऊपर का देख हम बल्कि हल्का उठाओ दिया। बड़ी बिलाज आदमी छी। हां तो और उठाओ हल्का हल्का बस बस का रे साला तो उच्ची खासे देखै छी तू लड़की देखे आल छी कि रानी खाना में। रे बउरा रह कुटुम बड़े ई साला चाहा डाले चाहा मारे खाए के अपील कर। माफ करी समझे खाए अच्छा हो खेला हम जाने के हम लाल माफ कर ऊपर से देखने में हंसी लगता है और नीचे से देखने में बिगड़ी मशीन लगता है बुझे। साले अभी बोलते बारा भल मार लिया ना दादा जो बात छुटाई। रे साला भर मार ले तो पेट भर लू ना रे मर साली मर साला मर। কি hore